32 गुण मिले हैं, क्योंकि सारे एक से बदमाश कट्ठे हो रहे हैं। लाओगे कित्ते? तो ईब आपने थोड़ा सा रुक के सोचण की जरूरत है। अर उस खातर एक तरीका भगवान ने बता दिया आके ने। थाम एक साल ओम शांति मारण लाग जाओ, किम्मे नहीं करणा। और जो थामने आडा बोले ने, इसका मतलब वो काम का कोनी। एक इसा तरीका बताऊं हूं जिसते थाम बच जाओगे सारी उम्र, सारी उम्र बच जाएगी जितनी थारी रह रही है। उम्र आम्र तो जिसी रह रही है, बेरा ए है, क्योंकि 60 साल के, 50 साल के हो लिए, के बेरा कै दिन और हैं लाइफ के, लेकिन आपकी गलतफहमी दूर हो जाएगी। गलतफहमी क्यों कहूँ हूँ? क्योंकि मैं रोज बाळकां ही देखूँ, हम तो 24 साल तै बाळक ए पढ़ावां। ये दाता जी बैठे आपके, इन्ने सारी उम्र बाळक ए पढ़ाए। ये राजकुमार भाई बैठे, ये बाळक ए पढ़ा, क्योंकि वास्ता ही इन तै पड़े है। बाळकां ने इतना थाम कोन जाणदे जितना हम जाणां है। अर नहीं तो आप अपने बाळक ने एक महीना आड़े क्लास में ले आओ, हम बता देंगे उसमें के है, कै दाणे हैं, उस पै आप कितना भरोसा कर सको हो। कम तै कम अपनी अकल काम नहीं करे तो दूसरे तै पूछ लेना चाहिए। इब आपके बाळक के कोई भी असर हो नहीं रहा, पेट में दर्द है, छह दवाई दे ली, तो किसे तै पूछोगे ने, के करूं? दूसरे तै पूछ लेना चाहिए जो समझदार सा लागे। बाकी इस दुनिया में समझदार कोई रह नहीं रहा था, जाए तो भगवान ने आणा पड़े, ना तो हम सब समझदार बने बैठे हैं। एक लड़का बोला एक लड़की तै ही, बोला, मन्ने तेरी आंख्यां में सारा संसार दिखे है। एक आदमी उड़े के जावै था बेचारा गली में के, वो भी आण बैठा उन धोरे। छोरा न्यू बोला, हाँ ताऊ, के चाहिए? न्यू बोला, बेटा, तन्ने इसकी आंख्यां में सारा संसार दिखे है, मेरी भैंस खूरी है, वा भी बता दे कड़े ही। तो आपने अगर नहीं बेरा पाटे तो आप आड़े लिया, लेकिन वो थोड़ा मुश्किल तरीका, क्योंकि बाळक आपकी माने कोनी, आपका बहम होगा यो, मन्ने बेरा है कोनी माने। आप अपने सारे बाळकां ने कह के देख लो, कोनी आवे, देखो पक्का भरोसा है। तो दूसरा काम यो करना है थामने, एक साल थाम रेगुलर ओम शांति में जाण लाग जाओ। ओम शांति में जाण तै कोई खतरा नहीं थामने। पीसे थारे नहीं लागे, तिल थारे पे नहीं मांगे, नाज थारे पे इकट्ठा नहीं करवावां, कुछ नहीं। इसकी गारंटी मैं दूंगी। कोई थारे पे किमे मांग ले तो मेरे ती बता दियो, मैं उसके दुगने करके दे दूंगी थामने, चिंता ना करो उसकी। आप पे कोई कुछ नहीं ले, क्योंकि आपके बाप का ज्ञान है। भगवान आया है धरती पे, वो हमने ज्ञान सुनावे है, और बाप जो भी चीज दिया करे वो फ्री दिया करे, बाळकां ने उसके पीसे नहीं देने पड़ते, है ना? कि मेरा पापा मेरी ड्रेस लाया तो मैं उसके पीसे थोड़ी दूंगी, वो तो फ्री होगी। भगवान ज्ञान लेके आया है और वो बिल्कुल फ्री है, तो आपने कोई खतरा नहीं। फायदे एक नहीं, दुनिया भर के होंगे। और आपने उस एक साल में आपने कुछ नहीं करना, किसे ते किम्मे नहीं कहना, बस आई जाना है, या चीज बंद नहीं करनी। वह रो, झीको, नाटो, रोको, पीटो, किम्मे करो। यू एक इलाज है आपके सारे घर क्यां का, बताऊं, आपने रुकना नहीं है, या चीज न्यू की न्यू चलती रहेगी। लेकिन या माननी भी नहीं है और उन तई पलट के जवाब भी नहीं देना, गुस्सा भी नहीं करना, छो में नहीं आना, लड़ना नहीं, उनके साथ फैना नहीं है, बहस भी नहीं करनी, बस अपनी लाइन न्यू की न्यू रखनी। गांधी जी ने कही थी ना, बोला, मैं नमक बनाऊंगा। नमक बनाने के ऊपर रोक लगा दी थी सरकार ने। न्यू बोला, मैं बनाऊंगा। जाके नमक बनाया, पुलिस ने पकड़ लिया, जेल में गेर दिया। न्यू बोला, ठीक है, गेर दो, जिस दिन छोड़ोगे उस दिन जाके फेर नमक बनाऊंगा। किम्मे बनो, आपने अपनी जगह अटल रहना है। देखो, अगर सारा का बेरा पाड़ना है तो बचना है इस दुनिया में, तो आपने रेगुलर आए जाना है। जो आप तै खामखा उलझे, आपने घर के सारे काम भी पूरे करने हैं, शांत रहना है, सारे काम करी जाओ और आई भी जाओ, भगवान की सुनी जाओ। आपकी सारी काली खत्म होंदी चली जाएंगी, जो आपकी पर्सनल काली है। आपके शरीर में बीमारी है तो कम होंदी चली जाएगी, आपके दिमाग में टेंशन रहे है, खत्म होंदी चली जाएगी। आपकी और समस्या है, आप सारे दिन सोची जाओ हो, आपका बीपी हाई हुआ है, आपका डायबिटीज है, ये सब चीज आपकी नॉर्मल होंदी चली जाएंगी, खत्म होंदी चली जाएंगी। आप फील करोगे, मैं शांत रहूं हूं, मैं खुश रहूं हूं, मैं स्वस्थ रहूं हूं, मैं बीमार नहीं होंदी, चिड़चिड़ी नहीं होंदी, मेरा अंदर बहुत फर्क है। या चीज आप रोज रोज फील करोगे। एक काम करना है सिर्फ, जो आपके गेले खामखा उलझे, के धरया है, क्यों जावे है, तू टाल कर दे, ये सब चीज जो कवे अर आपने सिखाण लाग जा ना खामखा, उसके कांटा मार दियो, अक यू मेरा नहीं है, बस यू चीज करनी। एक साल पूरा होगा, इतने आपने न्यू बेरा पट जाएगा, जो 100-200 की भीड़ कट्ठी कर रहे हो ना, उसमें आपका कोई नहीं, एक भी नहीं पावे। जो आपके हिस्से का होगा, वो आराम ते पूछेगा, माँ कित जाया करे, के सिखाया करें, तो आपने कहनी है, अक चाल मेरे गैल, तू भी चाल के देख, तन्ने भी सुनवा के लाऊं। आप उसने साथ ले आओ। आपके हिस्से के वह बचेंगे, और वह जो आत्मा इसी लिकड़ेंगी आपके कुणबे में ते, आपके कुणबा, आपके रिश्तेदार और आपके पड़ोसी, इन सारा में ते इसी अगर आत्मा लिकड़े है, इसे आदमी अगर आपने पा जाए हैं, दो पागे, चार पागे, 10 पागे, वह आदमी आपके साथ इस एक जन्म में नहीं, जन्मा जन्मा ते आपके साथी हैं। वह हैं जिन खातर आप सारे जन्मा में रोए हो, जो आपके साथ रहे हैं। इब हो सके वो आपका बेटा हो, पिछले जन्म में हो सके है वो आपकी बेबे हो। आत्मा बदलती रहे है। आत्मा आदमी भी बन जा है, औरत भी बन जा है, क्योंकि आत्मा का कोई लिंग नहीं होता। औरत और आदमी नहीं है आत्मा, आपां सारे की सारी आत्मा एक जिसी हाँ। जिसे शरीर में प्रवेश करगी, उसे बन गए। आदमी का शरीर मिल गया तो आदमी बन गए, औरत का शरीर मिल गया तो औरत बन गए, और जिस टाइम यो शरीर छोड़ांगे तो फिर वही आत्मा सारी की सारी। तो भगवान इस धरती पे आवे है, पहली चीज तो या समझ लो, अक परमात्मा हमने सारा ने ठीक करण आया है, म्हारा बिगाड़न कोनी आया। आप जब इस दुनिया के माँ बाप हो के ने, इस टाइम तो सारी चीज खराब हो ली, तो माँ बाप भी खराब हो लिए, गिरते तो आवा ही, हाँ, सारी चीज डाउन आंदी जाए, तो वो कैटेगरी भी डाउन आंदी चली गई। पर जब इस दुनिया के माँ बाप होके आप आज भी, जब दुनिया का आखिरी टाइम आ रहा है, आप अपने बच्चा के बारे में गलत नहीं सोच सकते, तो परम पिता जिसने कहा, हाँ, वो क्यूकर गलत सोच सके? वो जब आना पड़ा उसने, जब अपना सारा बिगड़ लिया, सारा काम खराब हो लिया और म्हारे हाथ में किमे नहीं रहा। हमने सोचा, हाँ, के करा? उस टाइम भगवान आया है और सारी चीज ठीक करण खातर है। और ये थोड़ी देर पहले आपके दादाजी ने बताई ना कि मेरा ठीक कर दिया, उदाहरण रहे, जब मैं ठीक हो गया तो आपका क्यों नहीं ठीक कर सकता? तो भगवान जब इस टाइम आवे है तो इतनी सारी चीज बतावे है। ज्यूकर शिव जयंती थी कल, शिवरात्रि मनावा हाँ आपां आज, तो कौन सी रात ने आया भाई, क्यूकर आया? एकला ही की रात मने, रात ने पैदा तो म्हारे भी होवे हैं बालक घरां में, लेकिन उनकी रात तो कोनी मनाई जाती। तो शिव जी की अकेले की इसी रात क्यों? और सबके साल में एक बार मने, शिव जी की दो बार। सारी दुनिया उसने पुकारे, एक तरफ शिवलिंग, एक तरफ शंकर की मूर्ति, और न्यू कहते हैं दोनों बुलाए एक हैं, दिखण लाग रहे दो हैं, फिर भी बुलाए एक है। इतने सारे अवतार बना रखे, बोले ये सारे भगवान हैं, तो फिर भगवान एक है, उसका के होया? इन सारी चीजां के बारे में परमात्मा ईब आके ने क्लियर क्लियर बतावे है दो टूक, जो म्हारे समझ में आवे। जाते फिर घणिए चीजां में गुमराह होके नर भटकण की जरूरत कोनी रहती। परमात्मा एकदम स्पष्ट बता दे, तो हमने तो बेरा पट गया। इब आज आप जान तो बुलाए हो, अक आप सारा ते भी उसकी बात बता दें, क्योंकि आप भी उसके बच्चे हो। जब उसके बच्चे हो तो हक भी बराबर का है। हो मने एक बात का बेरा, हो मने एक बात का बेरा, शिव धरती पे आवे मने उस रात का बेरा। हो मने एक बात का बेरा। इसी घणी ए बात है जो भगवान ने आके बताई, आपने इतनी कोन बेरा, पहले हमने भी कोन बेरा था, लेकिन बेरा पाटदा गया एक एक बात का, तो फिर एकदम ते दिमाग ते जिस तरह जाला सा हटदा चला गया, अच्छा या जो दिखाई थी या न्यू थी बात। कोई बात समझ में आ जा तो क्लियर हो जावे है। हम कितने एकदम हल्के हो जावां, हाँ, इतने समझ में नहीं आ रही होंदी, इतने मुश्किल लागे है कि बेरा नी न्यू है कि न्यू है। ये भगवान एक है अक चार है, युगे युगे आवे, अक 24 अवतार है, अक कण कण में है, आत्मा न्यारी है, अक आत्मा सो परमात्मा है। आत्मा खत्म हो जाएगी, परमात्मा में मिल जाएगी, परमात्मा ते टूट टूट के आई थी, अक दोनों न्यारे न्यारे हैं, रासा के है? इसे बहुत सारे सवाल हैं जिनका नहीं बेरा। तो जिस टाइम यो सारी तामझाम भी बहुत चल रहा है, कावड़ ल्याओ धप्पड़ धप्पड़, दिखे है ना, कोई पाई जावे, कोई गाड़ी में जावे, कोई क्यूकरे जावे, कावड़ लेके आओगे। कावड़ में के ल्याओगे? गंगा जल। गंगा जल कित ते लिकड़ा था? शिव जी में ते। फिर या को बात हुई कि मैं आपके घर ते लासी लेके ना आप पे देण आ जा, तो किसा लागेगा? आप के कहोगे, म्हारे तो बिलोणी भरी धरी है, म्हारे क्यों आगी देणे, म्हारे तो बतेरी होवे लासी। किसा लागेगा? कोनी अच्छा लागे ने? शिव जी के कहंदा होगा, अरे बता, भर भर के मन्ने ही तो दी थी। बहुत सारी बात बताई, बोला गंगा जी देखी है, शिव जी ने भी न्यू कह दी, बोला खुदवाई तेरे बाबू ने दी। तो शिव जी जो कहेगा, भाई यो के ढोआ ला राख्या है, या तो मेरे ही तो लिकड़ी थी, मेरे सिर पे क्यों गेरो हो? कुछ नहीं बेरा, समझ ते बाहर की बात है। उसके ऊपर सारी उल्टी उल्टी चीज चढ़ा दी, भगवान के करेगा? पत्ते तोड़ तोड़ बोला भगवान ने दे आओ, क्या कड़वे कड़वे, क्या तो शुगर हो रही है भगवान के, शुगर हो रही है, कड़वे पत्ते दे दो उसने, थाम खा लो, थारे बीमारी हो रही है तो भगवान के क्यों चढ़ाओ हो? और ऊपर तो देखो, भगवान ने तो साचा कौन है? साचा है भगवान। और ऊं भी न्यू कहे भगवान ने सब क्यां का बेरा है, सारी चीजां का बेरा पड़ जाए है, पड़ जाए है ना। हम न्यू कह दां, हाँ, तन्ने तो सारा बेरा है, ऊपरला सब किमे जाणे, कवां हां ना आपां, ऊपरला सब किमे बेरा है, फिर भी हम कितनी उल्टी चीज करां हां। हम एक बाल्टी पाणी में माड़ा सा दूध मिला के ले जावांगे, अक भगवान ने कोन बेरा पाटे? जै थारा ब्योंत जै 100 ग्राम दूध का है, तो 100 ग्राम ले जाओ। जो थारे ते दूध लेके जावे है पड़ोसण, वा भी जब पाणी मिला के देओगे तो के करेगी? गाल बकेगी ना। भगवान के करेगा थारा? मिला मिला के सारा पाणी गेर आए उसके ऊपर, तो भगवान के सोचदा होगा, अक देख मेरे गेल चालाकी, मतलब मैं भोळा हूं तो के जमा ही ठग ली। तो आप सोच के देखो, हम कर के रहे हैं और अपनी जाण में और ओम शांति में आण लाग जाओगे ना, जब बेरा पट जाएगा भगवान का, फिर आप दिल ते, स्नेह ते, प्यार ते भगवान ने उस टाइम सही याद करोगे और उस टाइम भगवान का धन्यवाद करोगे, शुक्र है तू आ गया नीचे, ना तो हमने क्यां का भी ना बेरा था। जब बेरा पाटेगा और उस टाइम थारे चारों ओड़ आले के कहेंगे, बता इसने तो भगवान पूजणा भी छोड़ दिया। न्यू कह आया ही ईब है, तो पहला पूजणा आवा ही ना था। ईब बेरा पाटा के भगवान याद क्यूकर करणा है और उसके चढ़ाणा के है। निरे बेर बेर पत्त्यां ते काम कोन चाले, अर माड़ा सा दूध मिलाया होया पाणी ते। भगवान तो न्यू कहे, थम सारे के सारे मेरे हो, मेरे चढ़ जाओ, मेरे बण जाओ, या है असली चीज। तो हो मने एक बात का बेरा, धूमधाम ताम झाम भक्ति का बेकार का, खर्चा खेचल खामखा का कर हो गया लाचार सा। अता पता ना कोई ठिकाणा ठौर ना करतार का, अता पता ना कोई ठिकाणा ठौर ना करतार का। आबू में बाबू ल्याया सौगात का बेरा, हो, मन्नै एक बात का बेरा हो, मन्नै एक बात का बेरा। असली में भगवान जब मिल जा है तो म्हारे सारे तो धक्के मिटा दे हैं। न्यू कहीं धक्के खाण की जरूरत कोनी। कितने हम पीसे बर्बाद करां हां, ईब सवामणी लाणी है, ईब कांवड़ लाणी है, ईब तीर्थां पर जाणा है, कितने पीसे वेस्ट करां हां हम। आज क्यांए के नाम के, तड़के क्यांए के नाम के, सारां के ला ल्यां हां, अर फिर भी या निश्चिंतता नहीं होंदी, अक ठीक हो जाए क्या के। सारे पूज लिए पर हनुमान रह गया। फिर भीतर न्यू रही जागी, कदे हनुमान नै ही खुटेबा कर दिया हो, थारे बाळकां नै कदे नै सेध गया हो। आप सोच के देखियो, देवता हैं वे चाहे, अर आप तो उन्हें भगवान मानो हो, हालांकि वे हैं नहीं, शिव है सिर्फ परमात्मा, लेकिन आप मानो हो अक ये सारे भगवान हैं, तो वह सारे भगवान थारे बाळकां के पाछे पड़ रहे हैं। अर थारे पे एक गलती हुई, अरे ले फटाफट थारे बाळक के करया खुटेबा। भगवान इस बाट में बैठा है। ये तो इसा ए हो गया, आजकल आले जो करिए, पुलिस आले खड़े रहे हैं सड़कां पे। एक आदमी नई गाड़ी कढवा के लाया, पुलिस आला आगे खड़ा था। पुलिस न्यू बोला, "भाई, नई गाड़ी खरीदे?" बोला, "हाँ।" बोला, "कागज काढ़।" उन्होंने तो सारे कागज काढ़ के दे दिए उसते ही, तो दिखा दिए। उस टाइम तो खरीदी थी, किम्मे दिक्कत नहीं, लाइसेंस नया, सारी चीज जमा ताजा। देख देख के ना पुलिसिया न्यू बोला, "भाई, काढ़ 500 रुपये।" तो वो न्यू बोला, "जी, क्यां के? सारी चीज ठीक ठाक है मेरी तो, कागज सारे हैं, आप मेरी गलती तो बताओ।" बोला, "अच्छा, तू साल भर गलती ए नहीं करे, मैं तेरी बाट में ही बैठा रहूंगा।" तो आप तो इसा हाल कर रहे हो, अक आप पे एक गलती हुई अर भगवान नै थारे बाळक के ऊपर अटैक करया, या कोई बात हुई? बाप है नै, तो बाप है तो थारे तै फालतू संभाल राखेगा, ध्यान राखेगा। कोई गलती अगर हो भी जावे तो बापू किस तरह बताया करे, बहुत प्यार तै बतावेगा ना, ताकि बाळक समझ जा। तो भगवान इसा के कसाई है, अक बाट में ही बैठा है, थम कोई गलती करो रै ले, बस टूट पड़े थारे पे। तो के अजीब सा बना राख्या है हमने, हम सोचते ही कोनी, विचार ही कोनी करदे कि यो के तरीका है। हो मन्नै एक बात का बेरा। आप के सोचो, भगवान के देंदा होगा? के सोचोगे, चार छोरी हो ली, हे भगवान, मेरा एक पोता दे दे, है ना? मेरा छोरा बड्डा हो गया, इब इसका ब्याह करवा दे। दुकान कोन चालती ढंग से, दुकान चाल जा। भाई, ये चीज सोचो, मांगण की ये है परमात्मा पे। पर परमात्मा के कहवै है, अक मैं सब क्यांए का सागर हूँ, थम अपनी नहीं तो कम से कम मेरी औकात देख के तो मांगो। भगवान के लेके आया है आप खातर गिफ्ट, जो आप सोच भी नहीं सकते के लेके आया है और के बना सके है वो। भिखारी नै वो देवता बना सके है। या है परमात्मा की हिम्मत। या सारी दुनिया जो इतनी खराब हो रही, इसमें सारे आदमी, थारा आदमी बीड़ी पीवे है, दारू पीवे है, सारी उम्र होगी उस खातर रोट छेतदी, थारे कहणे तै दारू नहीं छोड़ सकता वो, किम्मे बस का नहीं। तो परमात्मा इन सारे, इतने जो खराब दुनिया है, इस सारी दुनिया नै बदल के स्वर्ग बना दे है। या है परमात्मा की हिम्मत। वो के कर सके है? आप के सोचो, मेरी टांग में दर्द है, टांग नै ठीक कर दे, हाथ में दर्द है, हाथ नै ठीक कर दे, सर में दर्द है, हे भगवान, सर नै ठीक कर दे। भगवान न्यू कहे है, मैं स्पेयर पार्ट की दुकान थोड़ी खोल रहा हूँ। साइकिल में पंचर हो गया, दो पंचर ला दे, या आड़ै सी ठीक होगी, या टीप पाट गई तो इसनै बदल दे। एक एक चीज कोन बदलता, मैं तो थमनै सारे ही बदल दूं हूँ। थारे खातर नई दुनिया बना दूंगा, थमनै इतने हेल्दी कर दूंगा, अक 21 जन्म तो थारा जुकाम तो ही नहीं हो। कृष्ण के जुकाम देख्या है कदे? राम ले रहा है रुमाल? किम्मे नहीं ले रहा, कोई अंगोछा नहीं, कोई रुमाल नहीं, कदे छींक आंदी नहीं, कदे खांसी होंदी नहीं, कदे जुकाम होंदा नहीं, कोई प्रॉब्लम नहीं। इसका मतलब वह इतने हेल्दी बनाए भगवान ने कि बीमार होए कोनी। अर एक जन्म नहीं, 21 जन्म की तो गारंटी ले है, न्यू कहे थारा किम्मे नहीं हुआ। हेल्थ भी दे है, वेल्थ भी दे है, हैप्पीनेस भी दे, सारी चीज। इसी कोई चीज नहीं जो आप सोचो और वह आपके धोरै ना हो, इसी दुनिया बना दे। हो मन्नै एक बात का बेरा, वेस्ट बदले बेस्ट देवे, इसते बड़ी बात ना। प्रिंस बनावे बेगर ते, इसते बढ़िया सौगात ना। इसते बढ़िया और बराबर साजन बाबू बात ना। इसते बढ़िया और बराबर साजन बाबू बात ना। तेरी गोड्यां नीचे भेड़ बराबर लात का बेरा। हो मन्नै एक बात का बेरा, हो मन्नै एक बात का बेरा। आया ए जब है, जब हम सारे दुखी हो ल्यां अर पुकार पुकार के भी छक ल्यां। अक किते हो तो आजा, मर लिए जमा। जुकर सीता दिखाई है ना रामायण में, चिता जलाई त्यार बैठी थी, के तो आजा, ना मरण की नौबत आ ली। तो म्हारे सारे गैल भी इसा ए बन रहा है। हम सारे, आप चाहे किसे गांव में, किसे घर में, किसे जात में हो, लेकिन बन रही है सब गैल याए बराबर। दुखी हाँ बहुत दुनिया भर के, लेकिन भगवान के कहवे है, मैं थारे दुख और समस्या मिटाण खातर आया हूँ। द्वापर कलयुग के दर्दां की दवा लगावण आया सै, बंदर दानव से मानव नै देव बनावण आया सै। इंद्र शर्मा के सिर धोरै ताज सजावण आया सै, इंद्र शर्मा के सिर धोरै ताज सजावण आया सै। कल्प वृक्ष के डाल तणा जड़ पात का बेरा। हो मन्नै एक बात का बेरा, हो मन्नै एक बात का बेरा। शिव धरती पे आवै मन्नै उस रात का बेरा। हो मन्नै एक बात का बेरा। तो ईब परमात्मा इस काम खातर आया है। आपके याद रहेगा, एक साल आपने रोज जाणा है। कित जाणा है? अपने अपने गाम में। आड़ै नहीं आणा रोज, ठीक है? आप जिस भी गाम में हो, मान लो कुहाड़ तै आए हैं माता, या कुसुम्बी तै आए हैं, मालवास तै आए हैं, मालवास आळां नै मालवास में ही जाणा है। उड़ै अपणी क्लास लागै। आपके गाम में एक घर में बैठ के माता सुणे हैं, 1 घंटे का टाइम काढ़ के आपने उड़ै जाणा है, रोज सुणना है भगवान की बात जो हम सारे सुणां हां, आपने भी रोज सुणनी है। एक हफ्ते में एक दिन, वीरवार आळे दिन आड़ै आ जाइयो, ठीक है? आड़ै आपके 3 घंटे लाग जाएंगे, उड़ै 1 घंटा लागेगा रोज का। और या चीज आपने थोड़ा सा ऊपर नीचे करना पड़ेगा, क्योंकि एक हफ्ते में एक दिन का जब 3 घंटा का टाइम काढ़ोगे ना, तो उस एक हफ्ते में आओगे आप, लेकिन सुणाणिये आपने न्यू कहेंगे, "तू रोज जा ए रहे है।" उनका हफ्ता में रोज हो जाएगा, उसकी चिंता नहीं करनी आपने, परेशान नहीं होना किसी चीज से, ठीक है? एक हफ्ते में आप आड़ै आओगे, मैं आपने देख लूंगी अक आप ठीक ठाक सो। शक्ल दिखाणा तो आना चाहिए ना, आपका रोज रोज बदलेगा ना, तो आपने देखदे भी रवांगे। फिर हम भी न्यू तो सोचां ए हां, डॉक्टर न्यू नहीं सोचे है, भई दवाई दी थी मन्नै, इसका आराम होया कि नहीं, इसकी बदलनी पड़ेगी कि इसकी या ए राखणी है, अक एक की दो खुराक करनी पड़ेंगी, अक दो की आधी कर द्यां। डॉक्टर ते दिखाणा जरूरी हो ना, और हफ्ते में तो दिखाणा ही चाहिए। कोई घणा बीमार हो तो तीसरे दिन भी दिखाणा पड़ जा, और इससे भी घणी बीमारी हो तो एडमिट भी करना पड़ जा। वा तो बीमारी के ऊपर देखी जाए। पर एक पक्की बात है, इस बीमारी के इलाज में आपके कोई दर्द नहीं होगा, बल्कि चैन होएगा। कोई गोली नहीं, कड़वी कड़वी चीज नहीं, कोई परहेज नहीं, कोई और किमे इसी चीज नहीं जो आप कर नहीं सकते। कोडा मूधा नहीं होना, एक टांग पे नहीं खड़ा होना, और किमे रामदेव के आसन नहीं करने, कुछ नहीं करना आपने। पीसा किते खर्च नहीं करना। सिर्फ करना के है, आपने सीधे मन ते और रोज 1 घंटा भगवान की बात सुननी है। परमात्मा न्यू कहे उस तै, हाँ, मुरली सुनोगे, मुरली तै पहले एक सप्ताह का कोर्स होएगा आपका, आप उड़े जाके वो कोर्स करोगे, और फिर जब भी आपने जरूरत होएगी, मैं भी आ जाऊंगी आपके पास। और अगर कोई इसे जगह तै आए हो आप, जड़े आपके आसपास क्लास नहीं लागदी, तो हम आपके घरां ला देंगे, कोई दिक्कत कोनी ने। आपने परेशान होण की जरूरत नहीं, क्योंकि आप अपने घरां आए हो, बाप के घर ने आए हो। और इब न्यू सोच लो, आपके दुखां का टाइम है, आपकी चिंतायां का समय खत्म हो लिया। इब भगवान आया है, उसे दिन तै म्हारे ठीक दिन शुरू हो जावे हैं। ठीक है, तो क्योंकि परमात्मा के करण आया है, बताया ने, नई दुनिया बनाण खातर आया है, म्हारे खातर। और उस नई दुनिया में हम ही चालांगे, तो हमने तो बनाऊगा ना पहले ठीक। म्हारा में गड़बड़ हो रही होंगी, बालक भी भूंडा हो रहा और न्यू को मैं भी गैल चालूंगा, तो आप के कहोगे? अच्छी, सुगले न थोड़ी ले जाऊंगी, जा पहले नहा के आ, कपड़े चेंज करके आ, जब ले जाऊंगी। आप भी कोन ले जाओ, मामा के बिना ले जाओ उसने। तो भगवान न्यू कहे, मैं थामने घरां लेण खातर आया। बस बतेरे दिन हो गए इस दुनिया में, मन्ने ही भेजे थे थाम, लेकिन आड़े आके थाम मन्ने भूल गए। और आड़े ये जो दो चार मिल गए ना थामने आड़े घर में, थाम न्यू समझ बैठे जणु ये है, ये दुनिया है, ये मेरे घर के हैं, इन तै ना पांडा छूटे, ये चाहे दुख दो सुख दो, इन्हीं के बीच में रहना पड़ेगा। भगवान ने आके बताया कि यो तो थोड़ा सा टाइम की बात है, यो तो एक नाटक है, असली तो थाम मेरे बच्चे हो, मैं ही थामने लेण आया हूँ। जिस तरह किसी की लड़की ने ससुराल वाले रोज पीट दे हो, तो हद हो ले, जब बापू लेण नहीं आ जा, भाई लेण आ जा, अक बतेरा गदर तार लिया थामने, लेके जाऊं मैं ही, छोड़ो इसका पांडा। तो भगवान भी न्यू सोच के ना, जब आपां दुखी कर लिए ने, तो आया है म्हारे खातर। और जुकर आप बुलावे पे आए हो ने, भगवान भी बुलावे पे आया है। और न्यू कहे, थारे ही खातर नई दुनिया बनाने खातर आया हूँ।